हाबुरे लक्ष्मण हाज किंबा नाची उठे मो भामेनेत्र गण गण एव कि घटना व्याकुलित हुए मो पंचप्राण। धैर्य धर अग्रज मो तो उचित चिंता करवा कथा नुहे धरीदेवी धनुषर जगिदेवी यही तो अग्रज कई जनी आसु अच्छी ताक देखी नेबा। गुरुदेव नियंतु आम मान्ययुक्त प्रणाम। आयुष्मान भव। हे गुरुदेव आम अद्वितीयपुर को आसिबा कारण कौन प्रकाश करंतु गुरुदेव। कौन कहबी वत्स राम लक्ष्मण अकस्मात पड़ी अच्छी आज मते बहुत बड़ कषण जदि तुम्हें रक्षा न कले जीव मो प्राण एणु मते रक्षा कर बाबू मते रक्षा कर। हे गुरुदेव आपण को पुणी कि संकट पड़ी अछि। ना बाबू राम लक्ष्मण तुम्हें जदि सत्य न कले मु कहि पारिबिनी से कथा काले तमे नाही करिदब एणु प्रथमे मो पाद छुई सत्य करने को पड़िबो तापरे मु कहिबी से कथा। हे गुरुदेव आमको पुणी सत्य करने को पड़िबो। हाँ बाबू तुम्हें सत्य न कले मु कहि पारिबिनी। आम पूजनीय गुरु छुई आपण तुई पद्मपाद करुचि तिरबार सत्य साकी रखी चंद्र सूर्य दश दिग पाल तुम कथा जदि न रखिले नरकरे हबु पतन एथर प्रकाश करंतु गुरुदेव। एथर सुन बाबू बाबू रे राम लक्ष्मण सुन मो वचन प्रकाश करिबी एबे मो सत्य वचन प्रकाश करिबी एबे मो सत्य वचन गुरु बोली मते जेबे करूछ ग्रहण जहा मु मागिले देव न करी बारण जहा मु मागिले देव न करी बारण। गुरुदेव कि पदार्थ मागतु निश्चय देबु। रही अच्छी लक्ष्मणर एक नंदन उर्मिला गर्भरु जन्म चित्रकेतु नाम। हाँ गुरुदेव अचंती मात्र गोटे अचंती काली सूर्यास्त पूर्वरु ता मुंड काटीण आनी देव कोन मागिबाकु जाउछ गुरुदेव हमकु पुरी सत्य कराई निज पुत्र मागुछ गुरुदेव ये कोन मागिला गुरुदेव। काली सूर्यास्त पूर्वरु ता मुंड काटीण आनी देव मो निकटे ए सत्य वचन आनी देव मो निकटे ए सत्य वचन आनी देव मो निकटे ए सत्य वचन।
ଗୁରୁଦେବ ଏ କ'ଣ ମାଗିଲ ଗୁରୁଦେବ ଆମକୁ ପୁଣି ସତ୍ୟ କରାଇ ନିଜ ପୁତ୍ରର ମସ୍ତକ ମାଗୁଛ ଗୁରୁଦେବ ଏ ଗୁରୁଦେବ ଏ କ'ଣ ମାଗିଲ ଗୁରୁଦେବ ନା ତମେ ମୋ ପାଦ ଛୁଇଁ ସତ୍ୟ କରିଅଛ ଏଣୁ ଯେମିତି ହେଲେ ବି ଶୋକ ତ୍ୟାଗ କରି ତୁମ କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗିପଡ଼ ଯେମିତି ହେଲେ ମଧ୍ୟ ଆସନ୍ତାକାଲି ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପୂର୍ବରୁ ମୋତେ ଚିତ୍ରକେତୁର ମସ୍ତକ ଦରକାର ମୁଁ ଚାହେଁ କେବଳ ତୁମ ପୁଅ ଚିତ୍ରକେତୁର ମସ୍ତକ ଏଥର ମୁଁ ଆସୁଛି ବାବୁ हे भगवान আজি ଆମର ଏଇ କ'ଣ ହେଲା ନିଜ ପୁତ୍ରର ମସ୍ତକ କାଟି ଗୁରୁ ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କୁ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ଭାଇରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଏବେ ଆମେ କ'ଣ କରିବା ପୁତ୍ର ଚିତ୍ରକେତୁ ନଦୀ ସହି ଘରେ ସେ ରହିଅଛି କେଉଁଠାରେ ଅଗ୍ରଜ ଦିଗ ଭ୍ରମଣକୁ ଯାଇ ହେଲାଣି ସପ୍ତାହ ସେ ନ ଆସଇ ଘରକୁ ଫେରି ଠିକ ଅଛି ଭାଇ ଚାଲୁ ତାହେଲେ ଭାଇ ଆମ ଶତ୍ରୁଘ୍ନକୁ ପଠେଇବା ପୁତ୍ର ଚିତ୍ରକେତୁକୁ ଖୋଜିବାକୁ ସେ ଆସିଲେ ଯେମିତି ହେଲେ ମଧ୍ୟ ଆମ ସତ୍ୟ ରକ୍ଷା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ପୁତ୍ରର ମସ୍ତକ କାଟି ଗୁରୁଙ୍କ ନିକଟରେ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ଚାଲ ଭାଇ ଚାଲେ ତର ବର୍ତ୍ତମାନ ମାତାଙ୍କ ଠାରୁ ଆଦେଶ ପାଇ ହନୁମାନ ସେହି ସୁଚିତ୍ରା ଏବଂ ଚିତ୍ରକେତୁକୁ ଜଗିଥିବ ଦେଖିନେବା ଚିତ୍ରକେତୁ ଏବଂ ସୁଚିତ୍ରାକୁ ଧରି ଆସୁଅଛି ହନୁମାନ